हाँ जी। ये पूजा, हाँ। ये जो दिखत हे ना, ये हरे हमर गांव पूजा। एला कहाथस जी? हाँ। कतना सुंदर दिखत जी हमर मन के गांव ह ना। अउ जो सामने में जो दिखत हे, हाँ, हाँ। नवा वाला मकान, हाँ। वो हमर हरे पूजा। स्वर्ग से कम नहीं दिखत जी हमर मन के घर ह ना। त मैं का कहत रहेंव सुनत हस? हाँ। ते ह ना, ये नवा मकान के पास में ठहर, अउ मैं हा माँ बाबूजी के पास जात हंव, ओमन हा पुराना वाला मकान में रहिथे, अउ उहाँ के माहौल ला पता करके आत हंव। सब बने बने रही ना, त तोला अपन साथ में ले जाहूँ, ठीक ना? ठीक हे जी। ते सोचत होबस कि अजय ह मोला नवा मकान में ठहरात हे अउ अपन माँ बाबूजी के पास नहीं ले जात हे कहिके। त सुन, कहीं हम दोनों के शादी होय, ये बात के पता तो चलही। घर में जाबो त, अरे बने रही तब तो बने बात हे, अउ कहीं माँ बाबूजी मन हा गुस्सा में तोला कहीं उल्टा सीधा बोल दिही ना, मैं बर्दाश्त नहीं कर सकंव पूजा। तेकर से अच्छा यहाँ नवा मकान के पास में ठहर, उहाँ के माहौल ला पता करके आत हंव, त तोला अपन साथ में ले जाहूँ मैं हा। ठीक हे ना? ठीक हे जी। ये बैग ला अपन पास में रख, अउ ध्यान रखबे, बहुत जल्दी मैं आवत हंव मैं। ठीक हे ना? माँ, बाबूजी। बेटा अजय। पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह। ते कइसे अचानक आ गेस बेटा? पाँव परत हंव बाबूजी। का केहेस माँ? कइसे अचानक आ गेस? अइसे दारी आस तब फोन लगा देस बेटा। अचानक आ गेस? कइसे बात करथस माँ? अरे अपन घर में आय बर का पहिली से कोई संदेशा भेजवाय लगही का? ले आएस ते बने करेस बेटा, अभी तोर ससुर घलो आइस गा। कोन आइस हे? तोर ससुर आहे बेटा, तोर ससुर ह गा। मोर ससुर आहे? हाँ बेटा। हे भगवान, मोर अउ पूजा के शादी होय हे, ये बात के पता मोला बस हे अउ पूजा ला हे। अउ पूजा बताइस, ओकर बाबूजी, वो तो हरिद्वार गे हे। अउ यहाँ माँ कथे मोर ससुर आहे। हे माँ। हाँ बेटा। बाबूजी, अरे मोर शादी कब होइस हे कि ये घर में मोर ससुर आ गे? तोर शादी बिहाव ला ना, ते नान नान रहे तब के कर दे बेटा। नान नान? कइसे बात करथस बाबूजी? अरे नाने नान में काकरो बर बिहाव करथे का? हमन बोला करे बेटा, नान नान रहे ना, त रेंग नहीं सकत रहे, त पर्रा म बैठार हन, पर्रा म बैठार कइसे घुमाहन बेटा तोला? कइसे बात करथस बाबूजी? नाने नान में बर बिहाव करे इसको, अरे गांव के जतका मोर संगी साथी हे, अगर ये बात के पता होही ना बाबूजी, अरे हाँसही मोर ऊपर। बेटा, अब बहू नी लाबे ना, ते गांव के सियान मन पूरा मोर ऊपर हाँसही बेटा। अरे हाँसन दे हँसइया ला। कइसे बात करथस बाबूजी? आज तक ये बात के जानकारी मोला कभू नहीं होइस हे। बाबूजी, तुंहर समय ना अलग रहिस हे, अब समय बदल चुके हे। शादी करे के एक उम्र निर्धारित हो चुके हे, ओकरे अंतर्गत शादी ला किए जाथे। ये बर बने बात ला कहत हस बेटा, लेकिन जो शादी बिहाव हो गे, तेला त माने लागही ना। अरे का माने लागही? कोनो जोर जबरदस्ती हे का? कइसे गोठियाथे कथो लइका हा? अरे मान जा बेटा, बहू लाय लागही, नहीं तो ओकर जीवन खराब हो जाही बेटा। ए समधी महाराज, यहाँ का भीतरी डहर बैठार दे हस, अउ ये डहर तुंहर खुसुर फुसुर, खुसुर फुसुर, खुसुर चलत हे जी। समधी महाराज, मोर बेटा अउ तोर दमांद आहे गा। दमांद बाबू आहे? ओकर दिन गोठियात रहे। ले बने हे, बने हे, बने हे। ए बेटा अजय, तोर ससुर के पाँव पर ले बेटा। मैं नहीं परंव काकरो पाँव। पाँव पर ले बेटा, सियान के पाँव पर ले गा। ले माँ, ते खाथस ना, ओकरे पाय के सियान समझ के पाँव ला परत हंव। हाँ, पर ले बेटा। पर ले बेटा, पर ले, पर ले। पाँव परत हंव। खुशी रह बेटा, खुशी रह। ले बने समय मा हस दमांद बाबू। हमन डोकरा ढाकरा मन का दिन तिथि ल तय करबो गा। तोर पत्नी हरे भई, तिही बता कब लेवा के लानबे तेला। ये कइसे बात करथस सियान? न मैं तोला जानों, न तुंहर गांव जानों, न तोर बेटी ल जानों, न ये शादी ल जानों। अरे कहीं चीज के मोला कोई जानकारी नहीं हे, फिर कइसे तोर बेटी ला अपन पत्नी मान लेंव अउ ये घर में ले आंव मैं हा? अब मोला जानथस नहीं रे। कइसे बात करथस बाबूजी? मैं नहीं जानों कथस, सियान मन बताथन तब तो बात ला मान रे भई। ए सियान। हाँ। ए तोरेच हरे ना? रुक डोकरी पूछी आत। डोकरी, ए हमरेच हरे ना? तोला कहीं लागथे या? रंग रंग के समधी महाराज हमरे। अरे मोर कहे के मतलब ये हे भई, कहाँ गे जी? अरे पराना, मोर कहे के मतलब ये हे कि उही लड़का हरे त नो हे जेकर सन मोर बेटी के बिहाव होहे। समधी महाराज, एके झन हमर बेटा हे, कहाँ बेटा जे तुम एके झन ता उही तागा। तब मैं जानत थोड़े हंव भई, शादी के बाद एक आध झन अउ आए होही तेला। मोला अइसे लागथे नहीं, ये अब्बड़ दिन में आए हे शहर ले, त हमन दोनों झन ल बुड्ढा मन ये मन ल मजाक करत होही समझत हे। उसन बात नो हे दमांद बाबू, ये पूरा बस्ती भर के सियान मन तोर बरतिया गे रिहिस रे। अब हमर मन तोला झूठ लबारी लागत होही, ते बइठे भाई सियान मन, जाके पूछ लेते हैं। मैं कोई ला नहीं पूछों, सुनत हा आप मन हा? अरे का सच हे, का झूठ हे, ये सब चीज ला मैं भली भांति जानथों। अउ आप मन अपन समय ला इहाँ बर्बाद मत करो, अपन घर चले जाओ। नहीं दमांद बाबू, अइसन मत गोठिया गा, अइसन मत गोठिया। हमर बाप बेटी के जिंदगी बर्बाद हो जही अजय। मैं तोर हाथ पांव जोरत हों रे। सत जी महाराज। बेटा अजय, सियान आदमी तड़फत हे, तोला अच्छा लगत हे? वाह बाबूजी, वाह, सोला आना बात करे आप मन। अरे सियान आदमी कलपना आप ला दिखत हे, अउ तोर एकलौता लइका ये अइसे तड़पत हे, ये आप ला नजर नहीं आवत का? बेटा, शादी हो गा तो खेल तमाशा नो हे, बहू ला तो तोला लाय चले लागही, तभे बात ह बनही। भइगे समधी महाराज, बंद कर तोर तमाशा ला। अपन घर में मोर बेइज्जती करे बर बला हस ते हा। अरे कतना सपना संजो के आए रहेंव मैं हा। ए चार झन सियान मन के सामने नाक ऊंचा उठा के आए रहेंव मैं हा। अरे मोला का पता रिहिस कि ते मोला गौना के बात करे बर नहीं, मोर बेइज्जती करे बर बला हस ते। बस समधी महाराज, बहुत हो गे। अब अइसन में बात नहीं बने भाई, मैं बतात हों। त कइसे बनही समधी महाराज, बता ना, उसने करके देखबो। आज ये लइका नहीं मानों कही ना, त ये पूरा बस्ती भर के सियान मन ला सकेलहूं मैं हा। बेटा अजय, ये सियान सकेलना अच्छी बात नहीं बेटा, बात ला बांध अउ बहू ला ले गा। सकेलन दे बाबूजी सियान मन ला, आप मन चिंता मत करो, मैं हवों ना। ते हा तभे चिंता हे, अउ का चिंता मत करो कथा। ले समधी महाराज, जावत हों गांव के सियान मन करा, जाहूं कोतवाल करा अउ हांक परवाहूं, पूरा बस्ती भर के सियान मन जब आही ना, तब एकर अकल ठिकाना आही, फेर देखहूं कइसे नहीं रखही हा। ले ठीक हे सियान, सकेल ले बैठक, बला ले गांव के जम्मो सियान मन ला, अउ वो बैठक में ना तोर बेटी ल घलो लाबे। अरे पूछहूं मैं ओला, पूछहूं, जे इंसान ला कभू नहीं देखे, ओकर साथ पूरा जीवन, अरे कइसे बिताही तेला? देख लूं रे, महूं देख लूं। बर बिहाव करे कोई ठट्ठा दिल्लगी नो हे। सोझ में रखबे अउ टेड़गा में रखबे ते हा। वो नवा घर के चाबी ला देबे तो बाबूजी। बाबूजी मत कह मोला। अउ बात नहीं मानस। अब बाबूजी के तीर मार दो। पूरे हट। फटा। माँ, सुन। हमला माँ मत कह, हमर बहू नी लास ते। हे भगवान, हाँ, जिंदगी में पहली बार मोर माँ बाबूजी मोर संग बात करे बर घलो तैयार नहीं हे। खैर, माँ बाबूजी ला तो मैं मना लूहूं। पूजा ना नवा मकान के पास मोर इंतजार करत होही, वहां के चाबी ले लेथों अउ पूजा के पास मोला चलना चाहिए। सुनत हस सियान, सुनत हस सियान। अउ कुछ बाचे हे सुने सुनाए बर? लइका हा सुन्ना घर के चाबी के बारे में कहत रहिस सियान। सोचे बर तो उही ला महूं सोचत हों डोकरी। रिस के मारे दू चार ठन गारी गल्ला ल देत रहेन। हाँ या। अउ इसी रिस में कहीं गलत कदम तो नहीं उठाही। चल तो जाके देखबो सियान। सुन्ना घर के चाबी धर के जाओ। चल तो यार, चल, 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 एक झन हमर लइका सियान, चल जल्दी चल यार। डोकरी, एक झन लइका वो हाड़ी हाँ यार, चल यार। पूजा, ये पूजा। ते आगे जी। हाँ, अउ ये बता, घर डहर सब ठीक हे? ते घर डहर के हाल चाल पूछत हस पूजा। सुनत हस का? अरे घर के ना हालचाल बहुत खराब हे, पता नहीं का कारण। माँ बाबूजी मन बहुत गुस्सा में हे, बहुत गुस्सा में पूजा। तब मैं कहत रहेंव, तोला ना दो चार दिन ये नवा मकान में रहे लागही। अउ हमर जो पति या पत्नी के जो रिश्ता हे ना, एला दो चार दिन अरे छिपा के भी रखे लागही। ए ते का कहत हस जी? हमन भगवान ला साक्षी मान के दोनों झन शादी कर डरे हन, त हमला का के डर हे जी? कहीं डर नहीं पूजा, कहीं के कोई डर नहीं हे। लेकिन मोर बात ला समझ, अरे मोर माँ बाबूजी ना पुराना खेलात वाला हे, कहीं तोला सही में ले जाहूं अउ गुस्सा में उल्टा सीधा कहीं तोला बोल दिही ना, मैं बर्दाश्त नहीं कर सकूं पूजा। अरे दुए चार दिन की बात हे, सब बने बने रही ना, त तोला अपन साथ में ले जाहूं मैं। तब तक ये नवा मकान में यहाँ ठहर लेते हैं। तें जैसे कबे ना, तोर बात माने बर मैं तैयार हूँ। चल तो या, चल तो सियान। ए बेटा अजय, सुन्ना घर में कैसे करत हस रे? अरे यार, टूरी कोन हे रे? उठो, उठो। हे भगवान, ये माँ बाबूजी मन पीछा करत ये नवा मकान में आ गे। अउ कहीं मोर हम दोनों के शादी के असलियत, अरे एकर असलियत के बारे में जानकारी होही ना, तो बने बात ह सब बिगड़ जाही। कुछ अलग बोले लागही, तभे बात बनही। माँ, बाबूजी। हाँ बेटा। तुमन एकर बारे में पूछो। ए कोन हे बेटा? हाँ। एकर नाम पूजा हे। एकर नाम पूजा हे? हाँ। मैं कोई दूजा हे कहत रहेंव रे। सुनत हो का? एकर शादी हो गे। ऐसे? लेकिन एकर जो पति हे ना, हाँ। एकर साथ में नहीं रहय। तो कहाँ रथे गा? वाह, वो तो बस्तर में रथे। आर्मी के नौकरी हे बाबूजी। अच्छा। हे ना? ये हे ना, गांव में नवा नवा हे अउ किराया के मकान खोजत हे। अच्छा। आप मन हा ये नवा मकान बना के रखे हो। हाँ बेटा। काबर? किराया में देबर बना हन बेटा। किराया में देबो कहिके। हमला ना किराएदार के आवश्यकता हे अउ एला किराए के मकान के आवश्यकता हे। मैं का सोचे बाबूजी, घर के थोड़ा बहुत साफ सफाई हो जाही, अरे 2-4 रुपया पैसा आ जाही, ये सोच के ना हमन नवा मकान में एला किराएदार के रूप में ठहरा देंव बाबूजी। बहुत अच्छा करे बेटा, बहुत अच्छा करे। आखिर बेटा का करस रे? बने करेंव ना बाबूजी? का करे बेटा? हाँ। पूजा। हाँ। सुनत हस? ए मोर माँ बाबूजी, एकर आशीर्वाद ले ले पूजा। पाँव परत बाबूजी। खुशी रह नोनी, खुशी रहो। पाँव परत माँ। खुशी रह बेटी, खुशी रहो। ए बेटा अजय। हाँ। बने घर कुरिया ल देखा देबे अउ बने साफ सफाई करा के घर तीन आबे बेटा ना। हाँ बाबूजी। खाना वाना खाबो बेटा। हाँ। हाँ। आप मन निकलो बाबूजी, मैं आवत हूँ। हाँ बेटा, आबे। सुनेस ना पूजा? हाँ। माँ बाबूजी हा, अरे वो जल्दी बुला हे, कुछ देर यहाँ अउ रुकहूँ ना, फिर आ जाही बुलाए बर, तेकर से अच्छा हे अभी यहाँ रुक, मैं हा बहुत जल्द तोर से मुलाकात करे बर आवत हूँ। अब एक बात ला सुन तें हा। हाँ। घर से बाहर बिल्कुल मत निकलबे तें हा। हाँ जी, मैं घर से बाहर ही नहीं निकलूँ। काबर? हाँ। गाँव के मन ला कोई नहीं जानस तें हा, गाँव वालों के लिए अजनबी हस तें हा। कहीं घर से बाहर निकलबे, कोन हे, कहाँ से आहे, अगर ये बात के पता चलही ना, बने बात हे, सब बिगड़ जाही। तें हा ना, घर के अंदर में रबे, घर के थोड़ा बहुत साफ सफाई कर लेबे, अउ मैं तोर बर राशन सामान ला लेथों, अपन ध्यान रखबे, ठीक हे ना? ठीक हे जी। जाओं मैं? हाँ। सच में? हाँ। जाओं? हाँ। ले ठीक हे। मोर बर ले दे न राजा। का कहे? मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा, पाँव बर पैरी, नाक बर नथनी। मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा, पाँव बर पैरी, नाक बर नथनी। बड़ बने सेहत मोर मयारू। बड़ बने सेहत मोर मयारू, चांदी पूजा मा भुलाए। मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा, पाँव बर पैरी, नाक बर नथनी। मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा, पाँव बर पैरी, नाक बर नथनी। मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा, पाँव बर पैरी, नाक बर नथनी। मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा, पाँव बर पैरी, नाक बर नथनी। मोर बर ले दे न राजा, लाली लुगरा। कोतवाल, ए कोतवाल, दौड़ो दौड़ो कोतवाल, नवा सिया के अवइया हे। दौड़ो दौड़ो कोतवाल, नवा सिया के अवइया हे। नवा सिया के अवइया हे, नवा सिया के अवइया हे। अरे नवा सिया के अवइया हे, दौड़ो दौड़ो कोतवाल। दौड़ो दौड़ो ग्राम पंचायत के आदेशानुसार प्रधानमंत्री स्वच्छता अभियान के तहत खुले में शौच करना एंड लेटरिन करना सख्त मना हे हो। यदि लेटरिन करते हुए पाया जाएगा ना, उसका आधार कार्ड, पैन कार्ड, रोजगार गारंटी कार्ड सब पंचायत में जमा होगा। चल गा, रघुनाथ ह मोर कर आय रहिस हे, हांका पार देबे कहिके। तुंहरो मन कर आय रहिस का सरपंच? हाँ, आय बर तो आय रहिस गा। आय रहिस हे? हाँ। मैं हांका पारे बर जात हंव बस्ती डहन। हाँ, हाँ। हाँ। सुन ना, पटेल कर गे हे का नहीं गे हे ते पता कर लेबे एक कन। हाँ, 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 हाँ। हाँ। ले ठीक हे भाई। सुनो, सुनो, दाऊलाल के टूरा अजय, रघुनाथ के टूरी आरती के संबंध में बस्ती चावरा कर बैठक में सेकलावत जाहू हो। आज के बैठक ला देखबे, टूरा मन अइसे देखत रही, कदे टूरी हरे कहिके। अउ नहीं, मड़ई रमायन के बैठक कराथन त एको झन नइ आय। वाह रे टूरा हो। अरे चल, कोलिहा मार में तो पहुंच गेंव मैं हा। अजय के कॉलेज में गे रहेंव, तब ओकर प्रिंसिपल हा बताइस कि वो इही गांव में रथे कहिके। जब अजय ह ये गांव में रहिथे, त हो न हो वो पूजा ल लेके ये गांव में जरूर आय होही। अरे हाँ, ये गांव के कोतवाल हरे लगथे। अभी अभी अजय करके कुछ बोलत रहिसे हा, एकरे से जाके पूछना चाहिए मोला। ओ कोतवाल जी। जय राम जी, जय राम जी। अरे जय राम जी, जय राम जी। जय राम। अच्छा कोतवाल। हाँ? ये बालोद जिला वाला ही कोलिहा मार हरे ना? उही हरे गा। मतलब बिल्कुल सही जगह में पहुंचे हंव। अच्छा कोतवाल। हाँ? अभी अभी का चीज के मुनियादी करत रहे तें हा? वो दाऊलाल के टूरा अजय। का होगे ओला? ओकर बचपन में पर्रा बिहाव होहे जी। एक मिनट, एक मिनट। हाँ? दाऊलाल के लड़का अजय? हाँ। ये अजय उही अजय तो नो हे, जे रायपुर शहर में रहि के पढ़ाई करत रहिस हे? उही अजय हरे गा। त का होय हे एला? पर्रा बिहाव, पर्रा। पर्रा बिहाव मतलब? पर्रा म नहीं, बइठार के भांवर गिंजारे। ओला कथे पर्रा बिहाव, पर्रा। मतलब तोर कहे के मतलब ये हे कि अजय के बाल विवाह होय हे? हाँ। वाह रे बेटा अजय, बचपन में तोर बिहाव हो चुके हे अउ शहर में जाके तैं इश्क लड़ाथस। तैं मिल ले ले बेटा, ओकर बाद बताहूं कि का चीज हों मैं तेला। तो इतने पूछने वाले आप होते कौन हो? हैं? यदि कोतवाल ल मैं बता देंव कि मैं किशन पुजारी हूं, त हो न हो मोर भांडा फूट सकथे। कुछ न कुछ तो करे ल पड़ही मोला। अरे हाँ, ए कोतवाल। ओए! बालोद जिला कलेक्टर ला जानथस तें? मन एती ओती होत रथे जी, अलदी बल्दी गा। कभू देखे हस कलेक्टर ला? देख के का करना हे जी, गांव काम ला गांव निपटाना हे कथा जी। मतलब तोला कोनो मतलब नहीं हे कलेक्टर से, कोई लेना देना नहीं हे। ये का होगे यार? मतलब नहीं हे, मतलब नहीं हे। वाह रे बेटा कोतवाल, तोरो पावर बढ़ गे हे। वइसे भी अच्छा खासा पहिने हवंव, कोनो कलेक्टर से थोड़ी कम लगत हंव मैं। अब तोला मजा चखाथों रे कि कलेक्टर के पावर का होथे ना, अब दिखाथों मैं तोला। अच्छा कोतवाल, त तें आज तक कलेक्टर ला नहीं देखे हस? मोर माइंड खराब मत कर के हवा। Collector, collector, collector. 10 एकड़ खेत मिले हे मोला। अब गाँव काम ला गाँव करहूँ भाई मैं हा। त कलेक्टर, कलेक्टर। आज देख ले बेटा कलेक्टर ला। खड़े। नमस्ते सर। कौन है आप? कलेक्टर। कौन से जिला का? बालोद जिला का। हाथ नीचे कर। Yes sir. डंडा उठा। क्या बोल रहा था रे? क्या बोल रहा था अभी? कलेक्टर से क्या मतलब है हमको? कलेक्टर तो इधर उधर होते रहता है। 10 एकड़ खेत मिला है ना तेरे को? 10 एकड़ खेत मिला है तेरे को? जी सर, जी सर। ढंग से कोतवाली कर बेटा, नहीं तो नौकरी खा जाऊंगा मैं तेरा। छोटे छोटे लइका हे सरकार। छोटे छोटे लइका हे सरकार। सीधे खड़ो। अतिक बड़े जिला के हम राजा बन के बइठे हन, त का देखनी देखाय बर बइठे हन हम? कोन कलेक्टर, कहाँ के कलेक्टर? हमला कलेक्टर से का मतलब? बेटा, ये जे 10 एकड़ के ते घमंड करत हस ना, ये 10 एकड़ ला छीन के ना पंचायत बारी में दे दूं मैं। फिर बांध बना के ना तोर खेत ला पूरा सिंचाई करही किसान मन, तोर नौकरी से निकाल दिया जाही। तब ते घर के रबे ना घाट के रबे। अइसन मत करो सरकार। अइसन मत करो सरकार। सीधे खड़े हो। नाम का हे रे तोर रे? मोर नाम ला पूछो सर, श्रीमान चंद्रहास कोतवाल। का बोले? का बोले? एक बार अउ बोल, सुनाई नहीं दिस। श्रीमान चंद्रहास कोतवाल। अरे बेवकूफ, कौन अपने नाम के सामने श्रीमान का प्रयोग करता है रे? मैं ओसने लगा देथों सर। तेरे को पता है श्रीमान श्रीमती का प्रयोग कब करते हैं? कब करथे सर? अरे, जब मैं तुमसे किसी अन्य व्यक्ति का नाम पूछता तब आप श्रीमान श्रीमती का प्रयोग करते। कभी खुद के नाम के सामने यदि श्रीमान का प्रयोग किया ना तो फिर सुन ले रहना। देख तो वो ललिया गे का। ए, इधर खड़े हो, बैठ जा। कलेक्टर के सामने में बैठता है, शर्म आता है तेरे को? Yes sir. सीधे खड़े हो। No sir. अच्छा बेटा, अंग्रेजी भी जानता है? Yes sir. वाह, अंग्रेजी जानता है? No sir. यही तो अंग्रेजी है रे। Yes sir. मतलब अंग्रेजी जानता है? No sir. यही यस और नो तो अंग्रेजी है रे बेवकूफ। इधर आ सीधे। सावधान। Yes sir. विश्राम। Yes sir. तेरे को इतना भी तमीज नहीं है रे, कलेक्टर कहाँ खड़ा है? तेरे को समझ नहीं आ रहा है कौन कलेक्टर है, कौन नहीं है? आप मन तो विश्राम के हो सर। अच्छा, तो मेरे पैर में रखेगा तू? ए! मुंह बंद कर। ये सूरज ऐसे ना मुंह मत दिखा मेरे को, बंद कर इसको। बोला ना, ब्रश करता है रे? Yes sir. कौन सा कोलगेट करता है? रामदेव बाबा वाला। रामदेव बाबा वाला ऐसा कौन सा कोलगेट आया है रे मार्केट में? पतंजलि। तो सीधे सीधे बताना चाहिए ना, पतंजलि करके। तू यहाँ एडवर्टाइज करने के लिए आया है? ये चूहा जैसे मुंह मेरे को मत दिखा, समझ में आ रहा है ना? Yes sir. सीधे खड़े हो रहे। अच्छा, ऐसे बहुत समझदार लगता है कोतवाल तू। Yes, बहुत समझदार है। Yes sir. शाबाश सर। ये दरकार लगाथे यार। कलेक्टर तू है कि मैं हूँ रे? आप हो सर। तू बड़ा है कि मैं बड़ा हूँ? आप बड़े हो सर। तो शाबाशी कौन देगा बेटा? आप दोगे सर। तो कैसे मेरे शाबाशी दे रहा है? सीधे खड़े हो। हम यहाँ क्यों आए हैं, तेरे को पता है रे कोतवाल? मैं जानत हों सर। क्यों आए हैं? हमर गांव मड़ई होइस आज। हाँ। तब नहीं, ग्रामवासी वाला मन ह नहीं, नाच करात हे। आप मन ला निमंत्रण दे होही आयोजक समिति वाला मन ह। हाँ, बिल्कुल सही कोतवाल, सही पहचाने। मैं जानत रहे। बिल्कुल सही पहचाने। हम बताते हैं कोतवाल, हम यहाँ क्यों आए हैं। क्यों आए हो सर? अरे, ग्राम कोलिहामार के सियान मन ह हमर कर गे रिहिस। अच्छा। ओमन बोलिस। का बोलिस हे? कि कार्तिक पूर्णिमा के अवसर पर हमर गांव में भव्य मड़ई मेला के आयोजन करत हे कलेक्टर महोदय जी। अच्छा, अच्छा। त आप मन ह मुख्य अतिथि के रूप में हमर गांव में आओ, अउ आनंद उठाओ करके। हम भी कला के बहुत बड़े प्रेमी हैं कोतवाल। हाँ? जैसे ही उनका आमंत्रण पाए, हम भी दौड़े दौड़े चले आए। आज सुना है रे कि मोर संगी जहुरिया छत्तीसगढ़ी नाचा पार्टी गुजरावाला का प्रोग्राम लगा है करके। हव, हिमालत लगा हन सर हमन हा। ये जहां जाता हूं वहीं इन लोगों का प्रोग्राम लगा रहता है। खैर कोई बात नहीं। Yes sir. अच्छा कोतवाल। जी जी। तो गांव में पहुंचने को पहुंच गया कोतवाल। Yes sir. कहां पर प्रोग्राम चल रहा है ये मेरे समझ में नहीं आ रहा है। उसमें जाना तो सर। जानते हो? जी सर। तो खड़े क्यों हो, हमको ले चलो ना वहां। आइए सर, आइए, आइए। चलिए, चलिए। थैया थैया नाचे। आइए सर। तोरी अंगना। चलिए, चलिए। लंगुरवा तो आजा बने पलना। थैया थैया नाचे तोरी अंगना। लंगुरवा तो आजा बने पलना। थैया नाचे तोरी अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। अच्छा कोतवाल। जी सर। तुम निकलो, हम पीछे पीछे आते हैं। Yes sir. वाह बेटा अजय, वाह, का दिमाग लगा हस रे। बचपन में तोर बिहाव हो चुके हे अउ ते शहर में इश्क लड़ात हस ना। खैर, हाँ, कोतवाल ह तो मुनियादी करे हे कि गांव में झमाझम बइठका हे कहिके। हेलो। यदि कोनो ये बात सच निकलिस ना, तो फिर अजय के खैर नहीं हे। हेलो। अउ कोनो ये बात कहीं झूठ निकलिस, तो बेटा कोतवाल, तोर का हश्र करहूं ना, कभी जिंदगी में नहीं सोचे होबे तेहा। एक बार तो पूजा मोर हाथ लग जाए, ओकर बाद सबके ठिकाने लगा दूं मैं हा। महू ला बैठक में छुप के सुनना पड़ही कि आखिर माजरा का चलने वाला है उहां। मैं भी तो जरा छुप के देखों कि उहां अइसे का बात चलने वाला है। चलथों बैठक तरफ। ये कोतवाल। ओए। का बात है रे भैया, जल्दी बता। यही तो बात है, फिर सियान मन ला बला लेथो, लइका मन खुद नहीं आए। आवत हे, आवत हे, आवत हे। ले, का बात है, जल्दी बता। का बात है रे? हाँ। ए दाऊलाल हरे। हाँ। ओकर बेटा अजय। हाँ, ठीक। ए रघुनाथ हरे। हाँ। ओकर बेटी आरती। हाँ। ए दाऊलाल ह नहीं, रघुनाथ ला नहीं रखों कथे। रे, तोला ढंग से कोतवाली करना हे कि नहीं करना हे? तोर दिमाग खराब हे रे। कइसे जी? समधी महाराज मोला काबर रखही रे? कइसे हो गे? सोच, सोच, तोर दिमाग सठिया गे तइसे लागथे। मैं ह त बने बोले हंव तइसे लागथे। कइसे बने बोले हस? मैं एला काबर रखहूं, ले बता। कि बचपन के विवाह, जेला बाल विवाह कथे, एक कानूनन अपराध हे। आज बड़े-बड़े डिग्री, प्रमाण पत्र मोर पास में हे। अगर ये बचपन के बाल विवाह जो कानूनन अपराध हे, एला मैं स्वीकार करथों ना, तो फिर मोर पढ़ाई लिखे के कोई महत्व नहीं हे। मोर डिग्री प्रमाण पत्र मन महज एक कागज के टुकड़ा साबित होही। दूसर बात, न मैं लड़की ल जानों, न ओकर गांव जानों, न ये शादी ल जानों। अरे, कहीं चीज के मोला कोई जानकारी नहीं हे, फिर कइसे लड़की ला अपन पत्नी मान लेंव अउ अपन घर में ले आंव सियान? दाऊलाल। हाँ सरपंच साहब। कइसे सुनत हों गा? अभी तक तो लइका ल नहीं बता रहेस एकर शादी हो गे करके। जब से बचपन में शादी होय ना, तब ले हा रायपुर शहर में रह के पढ़ाई ल करथे। एक तो कभू कभार आथे गांव में। हम सोचेन, हमर लइका गौना के लायक में होही, बताबो त हमर बहू ल लाही कहिके सोचे रहेन भाई, लेकिन अब बतात हन ना, त मानत नहीं बात ल। अब आपे मन समझाव भाई। खैर ठीक। ये नोनी? हाँ सियान। का नाम हे तोर वो? मोर नाम आरती सियान। हाँ। ये नोनी आरती? हाँ सियान। अब बाबू तोला नहीं रखों कहाथे, तोर का विचार हे तेला बता। अब तुमन तो जानत हो सियान, बचपन में मोर शादी होय तेला तुमन तो जानत हो सियान। अउ जाहूँ त एकरेच बर जाहूँ भाई, अब चार झन मन मोर गति ल बना दूहू। बने कहाथे हा, अउ काकर बर जाही? ये बाबू अजय। हाँ सरपंच भैया। ये जाहूँ तोरेच बर जाहूँ कहाथे जी। नहीं सरपंच भैया, मैं नहीं ले जा सकों, मैं मजबूर हूँ मैं। हाँ। जी मजबूर हो कथस जी, त मोला जहर दे के मार डर, त ते स्वतंत्र हो जाबे। बने कहाथस बेटी, बने कहाथस। अउ तोर संग में महूँ मरहूँ, चल। मार डार रे, मार डार, हमन बाप बेटी ल मार डार दे हा। ए मन मरही त हमन जी का करबो सरपंच, हमू मन मर जाथन। ए, अइसे भी त हमन मरतेच। मरतेच हन। ये बाबू अजय। हाँ सरपंच भैया। सुनत हस? हाँ। ते नोनी ल नी रखहूँ कथस ना? ते जहर खा के मर जाहूँ कहाथे, ओकर साथ में ओकर बाप मरहूँ कहाथे, ओकर साथ में तोर बाप मरहूँ कहाथे, अउ एक कोई तीनों झन मरिस ना, तेकर गुनाहगार ते रबे। ये कइसे कहाथस सरपंच भैया? देख बेटा, हमन तोर असन तो ओतिक पढ़े लिखे नइ हन गा, फेर सियान मन बताथे तेला सुनथन बेटा। ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात के अंक, न तिल बढ़े न राई घटे, रहो रे जीवनी संग कथे बेटा। ओ विधाता तोहर मन के जोड़ी ला बना हे ना, ये लेख ला लिखे हे, त कुछु न कुछु उद्देश्य होही बेटा। ओ विधाता के लेखनी ला मेटाए के कोशिश मत कर ते हा। काबर? अरे बड़े बड़े अभिमानी मन ओ विधाता के लेखनी ला मेटाए के कोशिश करिस, लेकिन आज माटी में मिल गे बेटा। हव, रावण, दुर्योधन, बड़े बड़े अभिमानी मिट गे। हमन तो साधारण मानव हरन बेटा, हमर मन के का बिसात हे गा। अउ वइसे भी मोर बेटी तोला बचपन से अपन पति मान चुके हे। ये पूरा बस्ती वाला मन ह जानथे कि तोर अउ मोर बेटी के बर बिहाव हो गे हे। अउ आज ते ह मोर बेटी ला नइ स्वीकार करबे ना, त ये बस्ती भर वाला मन हमर मुंह में थूकही रे, हमर इज्जत तार तार हो जाही। ये बस्ती भर में हमन कोनो ला मुंह देखाय के काबिल नइ रबो। मान जा बेटा, मान जा। बेटा अजय, एक ना, एक भारतीय नारी हे, अउ जब भारतीय नारी ना सपना में भी कोई अपन पति मानथे ना बेटा, त ओला जनम जनम निभाथे बेटा। लेकिन तुहर मन तो शादी ला अग्नि ला साक्षी मान के सात फेरा ले हो बेटा, एला कइसे झुठला सकथो बेटा? अउ ये चार झन सियान सकलाय हे ना, सियान मन बनाए काम करथे बेटा। जे सियान के बात ला मानथे ना, ओकर बनथे बेटा। बात ला मान अउ बने सोच समझ के फैसला ले बेटा। अजय। हाँ। तोरो बाप चार जगह के बैठइया उठइया हे बाबू, कम से कम ओकरो बारे में सोच ले गा। हे भगवान, अरे आज कइसे दुविधा में फंस गेंव। एक तरफ पूजा हे, जेकर संग शादी करके ओला अपन गांव में ले आहूं, दूसर तरफ ये लड़की आरती हे, काय कथे, अगर मोला नइ अपनाबे, त तहन मोला जहर दे के मार दे, तहन ते स्वतंत्र हस कथे। ओकर संग में ओकर बाबूजी मर जाहूं कथे। अरे मोर बाबूजी मर जाहूं कथे। अउ सरपंच भैया काय कथे, अगर ये तीनों कोई मरही ना, तेकर मौत के गुनहगार मैं बन जाहूं। मैं काकरो मौत के गुनहगार नहीं बनना चाहूं, काकरो मौत के गुनहगार, अरे मैं नहीं बनना चाहूं। का करों, कैसे करों, मोला तो कहीं समझ नहीं आत। खैर, जो होही सो देखे जाही। अभी सरपंच भैया के बात मानना, इही मोला उचित नजर आत हे। सुना तो सरपंच भैया। सुना ना। आप मन जैसे कहू ना, मैं आप मन के बात ला स्वीकार करहूं। मैं लड़की आरती ला अपनाए बर तैयार हूं। ये दे 16 आना बात हे रे भाई। सरपंच दादा। बोल ना गा। बने बर तो सबो बने बात होवत हे गा। हाँ। फेर मोर मन में एक ठन अउ शंका रहिस हे गा। का शंका हे, वहू ल बता डर अभी असन में। घर में ओतिक समझाहन लइका ला तब नइच मानों किहिस। हाँ। हो सकथे इहाँ चार झन सियान मन हा समझावत हो, हो सकथे चार झन सियान मन के दबाव में आके अभी हाव ला कहत होही। अउ काली दिन में मोर बेटी ला लेगही अउ दुख तकलीफ दिही, मारपीट करही, तब मैं सहन नइ कर सकहूं भाई। बात तोरो सही बात हे, ले ओकरो बर उपाय मैं जमात हूं। कोतवाल। ओए। सुनत हस भैया? काला जी? मोर बात ला सुन ले गा। हाँ, ले सुना ना। ये बाबू कहाँ जाथे? कहाँ जाथे? कहाँ आथे? कहाँ आथे? का खाथे? अच्छा। का पीथे? हाँ। ये लइका ला अच्छा। कोई भी प्रकार के तकलीफ नहीं देना चाहिए। हाँ भाई। सुनत हस? अउ कोई भी प्रकार के तकलीफ पइस ना, तुरंत आके पंचायत में मोर कर बताबे, ठीक हे? हाँ। त इकर मन के मोर ड्यूटी करे लागही। ड्यूटी करे लागही भैया। अउ मोर घर डाहन के ड्यूटी कोन करही? तोर घर डाहन के का ड्यूटी? मोर कोतवालिन के गोबर कचरा करथों। ए, देख ले ना। कोतवाल। ओए। तोर दिमाग अब काम नहीं करे का? कैसे जी? कोतवालिन के गोबर कचरा कर सकते हैं? मोर कोतवालिन ह बाहरथे त मैं गोबर ला नहीं बीनथों जी। हाँ, ऐसे बोल ना भाई। ओसने त बोलत हों गा। तोला एक्स्ट्रा बनिहार चाहिए? हाँ। चल ओकर जुगाड़ मैं जमा दूँ, ओकर पेमेंट मैं कर दूँ। ले ठीक हे। बनिहार लगा के ना कोतवालिन कर, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। ले ठीक हे का? बन जही गा, बन जही। अब सियान मन रस्ता देखात हो तेल धरबो भाई। ये बेटी, सियान मन हमर बनौती बना दिस हे, सियान मन के आशीर्वाद ले ले बेटी। ए, उही डाहर ले चालू करवा, उही डाहर ले सियान मन से। हाँ? खुशी रह बहू, खुशी रह। खुश रह, खुश रह, खुश रह। ले खुशी रह, जल्दी बाल गोपाल आए। ए, सरपंच साहब। हाँ, बोल ना। मैं कहत रहेंव, अभी मैं माने हे लइका हा। हाँ। त इही कर चार झन सियान मन तको रहो। हाँ। आशीर्वाद दे के विदाई कार्यक्रम ना, इही कर संपन्न कर देतेन, कहा ये तो बहुत अच्छा बात हे, बोल। है नहीं? ठीक हे समधी महाराज। ले बन जही, मैं नोनी के सहेली मन ला बलात हों, जल्दी से तैयारी ल करत हों। हाँ। ठीक। ए बेटा अजय। हाँ बाबूजी। ते बहू लेवा के ला बेटा। हाँ। मैं तोर माँ ल बतात हों घर में जाके। हाँ। बहू आथे, तैयारी वारी करे लगही। ले, हाँ बाबूजी, ठीक हे। मैं घर दिन जात बेटा ना। हाँ। तुमन आहू बेटा।